तो जय जोहार संगवारी हो। तो चलो चलथन संगवारी हो, हमन सरगांव की ओर। कुछ काम रहिस संगवारी हो, तो हमन आ रहेन घर, अउ घर से हमन होथन फिर से वापस सरगांव की ओर जाथन संगवारी। ये लोग ना बीच बीच तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, ये देखो, रास्ता में बैठे हवय गणेश भगवान मन, जो थोड़ा थोड़ा जो भी करे सब ले मा डालत हे संगवारी हो। अउ आप सब कैसे हो संगवारी हो? मैं तो सब ठीक हूँ, मस्त है। देखो, सफर के मजा लेते हुए और ब्लॉग शूट करते हुए आगे संगवारी हो। तो एमे थोड़ा सा मैं गे संगवारी हो, बिलासपुर गे रहेन, थोड़ा कुछ सामान लेना रहिसे मोला, तो वहीं गे रहेन हमन संडे मार्केट। तो सामान वगैरह हमन लेके ना फिर तहाँ ओकर बाद हमन रिटर्न होवत हन संगवारी हो, एकरा रिटर्न होवत हन। तो बिलासपुर से हमन वही निकल गए हन। तो ये देखो, संगवारी हो, आज के ब्लॉग मन बस इतने ही। सफर ही सफर आप मन ला दिखी संगवारी हो, चकरभाठा मेर के संगवारी हो। अउ चकरभाठा से भी देखो, हमन निकलत हन ए साइड ले, नयापारा ले, है ना। तो आज के ब्लॉग बस सफर ही सफर बस रही संगवारी हो, अउ कुछ तो नहीं, मौसम तो अच्छा ही है। अउ ये देखो कुछ नज़ारा है मेर के ओवर ब्रिज, जो कि संगवारी हो एक जाही रायपुर की ओर और एक जाही रायगढ़ की ओर। तो हम जाथन संगवारी हो रायपुर रोड में जाथन, ये देखो आप मन ला दिखत होही ये साइड ले। तो संगवारी हो, हमर ना कुछ ज़्यादा ही सफ़र सफ़र हो जावत हवय संगवारी हो। तो मैं बोलत रहेंव हमर रावी जी ला कि इतना सफ़र काबर बोल के, तो संगवारी हो काम रहिसे और थोड़ा सा एग्ज़ाम वगैरह भी रहिस, तो वही एग्ज़ाम दिलाए ला हमन घर गे रहेन। और कुछ काम भी रहिसे संगवारी हो घर में, तो वो काम भी ख़त्म हो गए और एग्ज़ाम भी दिला रहेन, तो वही संडे के हमन रिटर्न होथन संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, सफ़र के कुछ इस तरह से मज़ा करते हुए आथन। तो ये हरे संगवारी हो, आप मन देख सकत ह, सिर्फ बादले बादल बस दिखत रहिसे, कैमरा ना उल्टा पुल्टा होत रहिसे। कौन रास्ता? ए, का नदी जी? हैं? शिवनाथ? मनियारी नदी है। कितना है, मले थोकन बचे ततके का नहीं है। उधर के आ रहे हैं तो पनेच कर भागत रहिसे, मले है ना? हाँ? तो संगवारी हो, हमन तो शाम के घर पहुंच गए हन और ये हरे सुबह के वीडियो। कुछ इस तरह से स्वागत होथे, करत हे पानी। संगवारी हो, सुबह ले पानी गिरत हे। देख लो मोर चाय ला, अतका कन पियत हे संगवारी हो चाय। ये कैमरा ला एक जगह रख के, ये देखो मैं हा चाय पियत हों संगवारी हो, सुबह सुबह के चाय बनाए के बाद चाय पियत हों। तो संगवारी हो, पानी गिरत रहिथे अउ चाय पीबे तो अच्छा लगथे, है ना। घर के काम वगैरह ला, कुछ काम करे हों संगवारी हो, कुछ काम करना बाकी है। पानी वगैरह तो भर चुके हैं और मस्त मजा के लेवत हों मैं हा। तो एकरा मस्त पानी पियत, सॉरी, चाय पियत हों संगवारी हो। पानी नहीं, पानी तो गिरत रहिसे संगवारी हो। अउ एकरा मैं पियत हों चाय। अउ काला काला गिलास में पीना पसंद है, कमेंट करके बताओ। मैं ना संगवारी हो बहुत दिन बाद चाय पियत हों गिलास में। अउ एकरा देखो, पता नहीं का सोचत रहे, दिमाग में का चलत रहिसे सुबह सुबह उठ के, समझ नहीं आथे मोला, तभी भी समझ नहीं आथे संगवारी हो। सुत के उठबे ना, ओकर बाद पता नहीं का सब्जी बनाओ, का बनाओ, का बनाओ, बस यही चलत रहिथे दिमाग में। सुत के उठबे त सब्जी के बारे में ही चलत रहिथे संगवारी हो मोर दिमाग में। तो संगवारी हो, तो चलो बने रहो मोर ब्लॉग में अपन। अउ हाँ संगवारी हो, जेमन ना सब्सक्राइब नहीं करे हो मोर चैनल में जाके, फर्स्ट बार आए हो तो जाके प्लीज़ मोर चैनल में आप मन जाके सब्सक्राइब कर दो और शेयर करे ला झन भुलाहा संगवारी हो। तो बने रहो मोर ब्लॉग में। और मैं चाय पियत हों संगवारी हो, और कौन कौन सुबह चाय पियत पियत दिखत, तेमन कमेंट करके बताहा जरूर संगवारी हो। तो संगवारी हो, दोपहर के टाइम होइसे अउ ना कपड़ा वगैरह सुखो रहे हों, आप मन मौसम ला देख सकत हो संगवारी हो, पानी गिरत रहिसे, पर फिर पानी छोड़ दिसे, तो मैं सो जात रहे, तो सोचे कि जो जो कपड़ा सूखे हे, थोड़ा थोड़ा बचे, ओला रूम में सुखो दूँ कहिके ना, एकर साड़ी वगैरह निकालत हों, जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो। काबर कि जल्दी से नहा धो लेबे, थोड़ा बहुत पानी ह झड़ जाथे संगवारी हो, तो वही काम करथों। सबसे पहले मैं खाना पीना बना के कपड़ा ही धोना पसंद करथों, काबर झाड़ू पोछा जो भी कुछ हे ओला लगाथों, काबर कि ये बरसात के मौसम में संगवारी हो जल्दी फटाफट कर लेबे काम वगैरह तो अच्छा रहिथे। तो सबसे पहले मैं कपड़ा ही धोना पसंद करथों, ताकि पानी ह निथर जे रहे, ऐसे बोल के, है ना। तो ये देखो संगवारी हो, कपड़ा निकाल के लात हों मैं ह। फिर संगवारी हो, फिर दोबारा आए हों, काबर कि जो जो कपड़ा बचे हे ना, वो कपड़ा ले बर, तो आप मन देख सकत ह। अउ का कहाँ संगवारी हो, समझ नहीं आथे। तो चलो संगवारी हो, चलथन घर की ओर। तो ये देखो संगवारी हो, आज के मौसम कुछ इस तरह से करिया घटा करे, तो मैं सोचे कपड़ा वगैरह निकाल लिया जाए के। तो चलो चलथन घर की ओर। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, कपड़ा वगैरह तो मस्त सुखा दिए हों मैं ह, सूखे संगवारी हो। तो चलो मैं भी चलथों आराम करे ला। तो संगवारी हो, मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग मा। अउ कोन कोन मन इसने ही जुगाड़ करके घर में कपड़ा सुखोथा, तिमन कमेंट करके मोला बता सकत ह संगवारी हो। तो कुछ इस तरह से कपड़ा हल्का फुल्का बचे रहिथे, वैसे ही हमन सुखो देथन, जगह नहीं है तो संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। वीडियो अच्छा